ମୋ ହାତ ଛନ୍ଦିରେ ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଇଛୁ। ତୁ ଅଞ୍ଜଳିକୁ ତୁ ଚିହ୍ନି ପାରିଲୁ ନାହିଁ। ତା ରୂପରେ ଅମୃତ ରଖିଛି, ତା ପେଟର ହଲ ହଲ ବିଷ। ସେ ବିଷର ପ୍ରଭାବରୁ ତୁ ହସଖୁସି ସଂସାରକୁ ମୁଁ ବର୍ବାଦ କରିଦେବି। ଏମିତି ଚକ୍ରାନ୍ତ କରିବି ତୋ ବୋଉ ସମସ୍ତେ ଦାନର ଭିକାରୀ, ଆଉ ମୁଁ ସାଜିବି ରାଣୀ, ଆଉ ମୋ ହୃଦୟର ପ୍ରେମିକ ତୁଫାଇ ବାବୁ ଏବଂ ରାଜା। ଆଉ ତୁ ଥିଲେ ଭାବିବୁ ସୁନ୍ଦରୀ ଝିଅକୁ ସିନ୍ଦୁର ବୋଲା। ହେଲେ ଏଇ ତ ସାଗର ମୋ ପାଖକୁ ଆସୁଛି, ତାହେଲେ ମନ ଦୁଃଖ ବସିବାର ମୁଁ ଏଠୁ ଅଭିନୟ କରେ। ହଁ ହଁ, ଅଭିନୟ କରେ। अंजलि अंजलि मन दुख करी कहीं बसी पड़ी। अरे कौन बोली तुमको कहबी, तब तो सब से झरण पकड़े रही जाऊच। मो कार होई रही। अरे मुझे पाखक जाऊना बोली कहनी, कम से कम दिन को घंटा मो पाए समय बाहर कर तू सब बेले तुम झरण पकड़ रही जाऊच। हेलो मत विश्वास कर, मु झरणा पाखक जाई नथिली। ताहले कुआड़ी जाइथिल? मु केवल मद पीवा पाई जाइथि। आज चौथी राति दिन रे तमे मद पीछ? मद? हाँ हाँ मु मद पीछे। परिस्थिति मते मद पीवा को बाध्य करिछि। हाउ छाड़, आज तुम किसी खाई थी, आस तुमको निज हाथ में मुझे खुआईदेवी। आस ना मु किछि खाइबे नहीं, जदि अछि मते मद दिया मद। ए सागर तुमको मोर आण, तबे किसी खाई दियो, नहले तुम देह खराब हो जीव। तमे जदि आज न खाइब मरे जेबे। सागर कहबाकू सहजरे मु मरीदेवी बोली कहूच, हेले तुम आगर मु मरीदेवी। हाँ छाड़, तुम से पलंकर बस, तुम मद आनी दौची। हेले बाबा मद आओ बस। अंजलि सतरे अंजलि तुम्हें नारी जातिर गौरव। हाँ तुम्हें ही मो स्त्री हेवारा योग्य। मु तमर द्वितीय स्त्री झरणा पाउछती सौतणी, से मो विरोध किछि भी कही नहीं पारती। तांकर कथा को जमार धरबनी, नहले मु मरी जीवी। हेलो तुम परी सती नारी कथा को न मानी मुझे झरणा कथा को मानिबे ना, सेटा केबे हेई पारिबने। मु तुम कथा को मानिबे, तुम कथा रे चलिबे। अंजलि हेले कुआड़े जाउछ? तुमको निशा हेलानी किछि समय एठी सोई दियो। हाँ
ମୁଁ ଏଠି ଶୋଇବିନି, ମୁଁ ଯାଉଛି, ମୁଁ ଅଲଗା এই ଶୋଇବି। ସାଗର কথা ଟିକେ বুঝিବାକୁ চেষ্টা কর অচেষ্টা হচ্ছে কাহিকি সাগর এই সাগর ফেরি আস সাগর আরে কহিনি পরা ফেরি আস তুমি অটকে যাও সাগর কাহিকি আবু যাওছ সাগর আবে যা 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 সাগর ମୁଁ ବି ତୋ ସହିତ ଶୋଇବାକୁ ମରୁଲି ଆରେ ମୁଁ ତ ଇୟା ହିଁ ଚାହୁଁଥିଲି ଆରେ ତୁ ଅଲଗା ମୁଁ ଅଲଗା ସାଗର ତୁ ଯେତେ ବଡ଼ ସାଗର ହେଲେ ବି ମୋ ହଉଛି ପ୍ରଳୟକାରିଣୀ ସୁନାମେ ମୋ ହଉଛି ଧ୍ୱଂସ କରିଲି ବଲିଆ ତୁ ଏମିତି ମୋ କଥାରେ ବିଶ୍ୱାସ କରୁଥା ସେ ବିଶ୍ୱାସରେ ବିଷ ଦେଇ ଦେଇ ତୋ ପରିବାରକୁ ମୁଁ ବର୍ବାଦ କରିଦେବି ସାଗର ତୁ ମୋ ସ୍ୱାମୀ ହେଲେ ବି ତୋ ଭଳି ସ୍ୱାମୀ